संगियो, 11 ठिक मकान म 60 लाख के चोरी करने वाला युवक ही हत्यारा निकलिस। आप मन बता दन कि अपन सीजी भास्कर के चैनल म, प्लेटफॉर्म म अपन देखे होइहा कि हमन दिखाए रहेन एक खबर, 22 नवंबर के एक युवती के लाश एमन मिले रहिस हे। जांच पड़ताल करे जाथे त युवती के जो लाश रथे, ओमा गला घोंटे के निशान समझ में आथे। त पूरा मामला न्यू राजेंद्र नगर थाना क्षेत्र के। आप बता दन कि जो युवती रहिस हे, ओखर फोन ले सुसाइड चैट्स कस नजर आथे, त पुलिस ह ओहू मामला खंगालथे, लेकिन बात जब आगू बढ़थे, त पता चलथे कि युवती जो रहिस हे, युवक कना बात करे, का नाम रहिस हे हरीश, हरीश पटेल, ओखर उम्र रहिस हे 23 वर्ष, वो ए क्षेत्र के ना जाना माना चोर हे। ओकर बाद पुलिस ह ओला पकड़े के प्रयास करथे, बात करे के प्रयास करथे, तो समझ में आथे कि वो अपन लोकेशन ला बार-बार बदलत हे, बार-बार बदलत हे। पुलिस ह बार-बार ओला खोजत जात हे, अंततः ओला प्रयागराज ले, यूपी के प्रयागराज ले गिरफ्तार कर ले गिस हे। ओकर बाद वो खुद मामला खुद कबूलिस हे और बात बताइस हे, बड़े मामला के खुलासा करिस हे कि जो हरीश रहिस हे, अपन दोस्त के संग म वो अपन गर्लफ्रेंड ला ए कहे के शारीरिक संबंध बना। युवती अपन ओ बात ले इनकार करिस, एकरे कारण ओ युवती के हत्या कर दिस दुर्ग म, और दुर्ग ले बाइक म बैठा करके दोनों दोस्त ओ युवती ला, ओकर लाश ला लाइन हे और ए इलाका म फेंक दिन। आप मन बता दन कि पूरा जो घटना रहिस हे, वो 22 नवंबर के रहिस हे, अउ अंततः दोनों आरोपी पकड़ा गे हावे। लेकिन इस प्रकार के घटना संगी हो, ए प्रकार के जुर्म आजकल छत्तीसगढ़ में चना मुर्रा कस हो गे। कोनो कोनो बात में इतना ज्यादा हिंसक हो जाथे, कोकरो जान ले लेथे। ए पूरा घटना में संगी हो, आप मन के का राय हे, तेला कमेंट बॉक्स में जरूर बताइहा।